त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। शाम के टाइम हे अउ मैं आए हव खेत तरफ, अउ ओ दे मोर पति देव ह बइठे मोबाइल कोचकत हे। काय देखत हवस तैं हमें? टाइम पास देखत हव मोबाइल। हैं? टाइम पास मोबाइल घलक होथे? ओ, तैं जइसे कि नहीं सुने रहे। पहली बार टाइम पास मोबाइल सुने हव संगवारी हो। काखर काखर पास टाइम पास मोबाइल हे, बताओ कमेंट करके। मोर पास तो हे भाई। हाँ, तोर पास हवय, सही बात हे। अब महू देखूं कइसना हे टाइम पास मोबाइल हा। तो सबसे पहली संगवारी हो, मैं आप मन ल देखात हव सरसों के फूल। ए दे देख सकत हव, बहुत सुंदर लगत हे संगवारी हो। ए खेत म हमर लगे हवे चना भाजी। सरसों के फूल कतना सुंदर लगत हे, वाव, बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। मस्त पीला पीला खिले हवे। त ए दे देखव आप मन ह, अउ हमर खेत के भाजी कइसे लगिस हे कमेंट करके बताहू। अउ एखर टाइम पास मोबाइल ह कइसे हे संगवारी हो? एखर टाइम पास मोबाइल हवय एखर पास, त आप मन के पास हवय कि नहीं बताहू आप मन। अउ कइसे लगिस हे हमर खेत ल घूम के आप मन ला कमेंट जरूर करहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।